बतियौले कब तब नु कहले जे शंभू बाबा लालची हो गइल बड़ा। लेकिन शंभू बाबा के बारे में तो नहीं, अखिलेश कश्यप करोड़पति पैदा बढ़ जाए दी ओसे वही बात ना कहब, ई हम केहू के ना कहब। दर्शक हमेशा कमेंट करेला कि आखिर शंभू बाबा इंटरव्यू के दौरान रोए काहे लगिले, खेसारी के नाम जब भी लिया तो शंभू बाबा के आँख से आंसू निकल जाता है। तो आखिर अखिलेश कश्यप जब बेरा खेसारी लाल कुछो ना रहन ओकरा अखिलेश कश्यप तो संग ना रहन, लेकिन आज जब अखिलेश कश्यप बारन तो रुआ ऊपर ब्लेम काहे लगाओ? पैसा खातिर तो हम पागल भइले बनी, हम आजे से पैसा खातिर पागल बनी कि पैसा खातिर वो घड़ी से हम पागल और नहीं, एक नहीं की दो नहीं की जब घड़ी चले सब लोग जानते हैं शंभू बाबा। बहुत सारे लोगों का इंतजार था कि आखिर मीडिया में शंभू बाबा कब आएंगे और लड़के के शादी के बारे में कब बताएंगे। इसी को जानने के लिए हम आज पहुंचे हैं शंभू बाबा के पास और जानने का प्रयास करेंगे कि शंभू बाबा के बेटे के शादी में कौन कौन से कलाकार आए थे और कौन कौन से कलाकार नहीं आए थे। तो सबसे पहले शंभू बाबा आपका स्वागत है। चलिए हम शंभू बाबा तमाम भोजपुरिया भाई के दसों नौ जोड़ के प्रणाम करब, जे भी चैनल देखता लाइक करो, सब्सक्राइब करो, बटन दबाओ, सब लोग के गोड़ छुके गोड़ लागब, चैनल वाला भाई लोग के गोड़ लागब। बोले रुआ लड़किया के शादी रहे कौ तरीके रहे बरातवा? 17 तारीख के। अच्छा 17 तारीख के कौन कौन से कलाकार लोग आई रहे बारात में? बहुत लोग आई रहे, अब कहते केड़ा के नाम धरी, मतलब 2-4 गो ऐसा कलाकार के नाम बताई जो चर्चित होके जरा के पूरा दर्शक पहचानत होके। जैसे राजू रसिया जी हमार गर्जियन, साहेब गिरी जी, जरा के हम गजेंद्र पियकर करीले ऊ हो, आरा जिला से चल के ननकी लड़का रहे ऊ हो, कलाकार बहुत लोग रहे, अब केकर नाम धरी। अच्छा रुआ बारात के 2-3 दिन पहले हमारा चैनल पर और एगो इंटरव्यू चल रहा है जाना में रुआ बतैले रहनी कि कृष्णा बेदर्दी के भी हम जाके काट दिले बनी, खेसारी लाल के पिताजी के भी काट दिले बनी, तो ये लोग में से के आई रहे? जी जी सभे आई रहे। तिलक का दिन हमारा द्वार पर पवन भैया आई रहनी, मुरली भैया आई रहनी, हमार उनका खेसारी के मौसी के बेटा पंकज भाई आई रहनी, सारा लोग आई रहे। जे आयल हुआ हमार ठीक बा, जे ना आयल हुआ ठीक बा, सब ठीक बा। जेकरा खातिर हुआ बहुत मेहनत करनी आ ये कीर्तन लाइन खातिर जो ना करे के तौन करनी, यानी कि लबारी कहनी जौन मैंने भोजपुरी में बहुत लोग के मऊगई कहेला वो टाइप के सीन रुआ कहनी आ ऊ सुपर डुपर स्टार बन गई। ओकरा बाद रुआ कि हाँ अगर शादी विवाह में ऊ ना आवे तो रुआ कैसा लागता? हे महाराज उनकर खुशी, हम तो गइल बनी ना उता लेके कार्ड लेके गइल बनी उनका द्वार पर, उनका भैया से भेंट भइल, हमरो बड़ भाई उनकर बड़ भाई तो चाची से भेंट भइल, उनका माई से भेंट भइल, सब लोग आदर सम्मान। कृष्णा भाई ना रहे उनका धर्म पत्नी से भेंट भइल, उनका हाथ में देनी पवन बाबा। लेकिन जाए दी महाराज जी आयल वो ठीक बा, अब कहीं ऐसे ना आयल हो शंभू बाबा के रुपया मंगी है। अच्छा शंभू बाबा का बेटा का बियाह में जाए तो माने लालच धरा गई बा। ई बतवा पहले हूँ लोग कहत रहे जो शंभू बाबा लालची हो गई बड़ा और रुपया ना, हम प्रेम खातिर गई, प्रेम के भूखिया विशेष कुछ ना कहब हम केहू के गिला। अच्छा अखिलेश कश्यप रुआ के कहले रहलन कि शंभू बाबा पैसा खातिर पगला गई बड़े? पैसा खातिर तो हम पागल भइले बनी, हम आजे से पैसा खातिर पागल बनी कि पैसा खातिर वो घड़ी से हम पागल और नहीं, एक नहीं की दो नहीं की जब घड़ी चले सब लोग जानता है शंभू बाबा का कौना पैसा खातिर पागल बड़े, केकरा खातिर का कैले बड़े। यही से कहिले जे हम कौन चीज के पागल हैं, हम प्रेम के पागल हैं, प्रेम खातिर पागल भइल बनी। लेकिन का पैसा के हमरा के दिले बा, के ले ले बा, सब कुछ ठीक बा, सब भाई ठीक बा। अच्छा खेसारी लाल के लड़की भी सियान बिया, अगर वो खेसारी लाल अपना लड़की के शादी करस तो ओमे रुआ जाए कि ना जाए? काहे ना जाए, वो हमार बेटी ही है, वो हमार बेटी ही है। तो वो रुआ बेटा के कहाँ अपन बेटा समझ ले? अरे वो समझस चाहे मत समझस, हम तो उनका के अपन बबुआ बहुत समझी ले, बेटा समझी ले, इतना बात हृदय में हमरा बा। अच्छा एगो और बात बताई, जब आतना सब चीज बोले होखला के बावजूद भी इंटरव्यू के दौरान रुआ खेसारी के बुरा भला कहले रहनी, का है? कुछो बुरा भला हम नहीं कहले, उनका के ना बुरा भला कहनी, आजो तो कहते नहीं वो हमरा हृदय के टुकड़ा बड़ा, जहाँ रस आगा बरस आउरी आगा बढ़ो, इससे हमार छाती हौसला होला। हम ये बात पे बड़ा भूला कैले रहनी जे हमरा के लोग कहे जे पी के शंभू बाबा वंड भंड बोलल है। अभी भी तो खेसारी लाल के बाबूजी ही कहले रहले कि पियक्कर हुए शंभू बाबा ऊ का काम करिए। जाए दी महाराज तो चली है पियक्कर, अब वही पर दुख भइल, जैसे रो के मीडिया लगा सामने कहनी, रो के कहे के पड़ल, यही से रोनी ये पिया करवा उस दिन पिया करवा, मैंने अब का कहे विशेष बात। तो मैंने जेकरा बेटा के रुआ बनावे खातिर सब करम कुकरम सब कोई नहीं, यहाँ तक कि मार कोई नहीं, अगर ऊ कहे कि शंभू बाबा पियकर होंगे कह दिया अब तो हम पियकर होइए जाए,
अब तो पियकर हो गए नहीं जहिया दारू खुला रहे सरकार दारू चालू करौले रहे तो यह पियकर ना बने अब बंद हो गई तो शंभू बाबा पियकर हो गए तो बात कहाँ हकीकत बा का असलियत बा इहो बात के उनकर ऊ कहता ऊ खेसारी लाल तो हमारा आज ले शिकायते न करे आ हम उनका के बबुए कहले खेसारी लाल से अभी कितना दिन पहले रुआ से बात है अभी छपरा हमारा बुलबुल भैया का भाई का तिलक में बात भइल आदर सामान सब कुछ मिलल लेकिन उनका जोड़े जे रहता जे 2 साल 5 साल 4 साल उ लोग और बर बोली तो हमू बोलब हाँ हाँ अब हम बोलब हाँ जे केकरा से काल ले लेबे तो आखिर अखिलेश कश्यप जौना बेरा खेसारी लाल कुछो ना रहल ओकरा अखिलेश कश्यप तो संग ना रहल लेकिन आज जब अखिलेश कश्यप बारन तो रुआ ऊपर ब्लेम काहे लगाओ अब खैर अखिलेश कश्यप भाई जानस कहीं उनकोरे से हम रुपया मांग दिले हो खब अखिलेश कश्यप से कोई आमने सामने भेटा कि ना बैठो कृष्णा भाई हुए बुलबुल बाबा का भाई का तिलक में तो कहीं हमारे से गलती हो गई कहीं अखिलेश कश्यप भाई से हम 2-4 हजार चाहे 2-4 लाख मांगले हो खब चाहे अपन गरीबताई बतियौले हो खब तब नु कहले जे शंभू बाबा लालची हो गई बड़ा लेकिन शंभू बाबा के बारे में तो नहीं अखिलेश कश्यप करोड़पति पैदा बढ़ जाए दी ओसे वही बात ना कहब हम केहू के ना कहब हम सब लोग के अच्छा रुआ हमरा के बताई कि देखत में खेसारी लाल से सबसे ज्यादा के कमाइल बा अब तो खेसारी लाल बताई हैं खुद खेसारी लाल बताई हैं जे सबसे ज्यादा के कमाइल बा के का कइले बा माने ई तो उहे बता माने खेसारी लाल जो है बताइए तो यह बताइए अभी दर्शक ही जाने के चाहता है कि सबसे खेसारी लाल के करीबी शंभू बाबा अपना से बताओ कि आखिर खेसारी लाल से पैसा रुआ कब मंगले नहीं उनका से कमाइल तक के कमाइल छोड़ी ये सब अब के कमाइल ना कमाइल भाई तो हम नहीं के जान लेकिन खेसारी लाल एगो बात कहले बड़े जे हम फलना जगह डुमरसन में खैले बने सुभाष भाई का दुकान पर तो बतावस शंभू बाबा 10 गो रुपया सुभाष भाई का दुकान पर चाहे सुभाषो भाई से कहिले जे हम का कइले बनी या नहीं कइले सब ठीक बारे भाई खेसारी लाल से रुआ पैसा मंगले बनी माने उहे न कहतनी जे यही पर हमरा ठीक बा जे सब ठीक बा गो रुपया के कर मंगले बनी के कर चोरौले बनी का कइले बनी हम तो इतना ले कइले बनी जे महदार 8 जाम भइल 3 दिन 3 रात अपना से सब कुछ जाके सब कुछ कइले बनी सब और लेकिन केकरा खातिर कहनी हम अपना खेसारी खातिर कइले बनी आजो खेसारी खातिर करिले लेकिन गलत जिन जिन बोलत रहे बर्दाश्त ना होई कैसे खेसारी बाबू जानता रहे जे शंभू बाबा का वो दिनों कुछ के कमी ना रहे वो बुर्बक पंडित होंगे पागल होंगे नाम लिखे ना आवे मोबाइल धरावे ना आवे लेकिन अफवाह उठाई लो तब तो हमू बोलब एक खातिर हम जिंदा रही चाहे मर जाए मैंने चलो बार बार बोलत रोए काहे लगिले मैंने खेसारी लाल रुआ के साफ नहीं चाह ऊ ना चाह चाहे मत चाह गलत केहू बोली तो हम गलत बोला के रुआ के गलत बोलत अब मीडिया वालों सब लोग सब सुनते बा बोलते बा मैंने हमार दर्शक जाने के चाहता हमार दर्शक हमेशा कमेंट करेला कि आखिर शंभू बाबा इंटरव्यू के दौरान रोए काहे लगिले खेसारी के नाम जब भी लिया तो शंभू बाबा के आँख से आंसू निकल जाला काहे सब बढ़िया बात बा भाई।